इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Bijapur पहुंचे सीएम भूपेश बघेल कुटरू म खोलिस सौगात के पिटारा। स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल, पंचायत अड्डावल्ली म खेल मैदान के निर्माण, कुटरू म सरकारी बैंक खोले जाए समेत कई विकास कार्य के करिस ऐलान। नक्सली मन संग वार्ता वाले मुद्दा म सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। नक्सली मन ल दो टूक कहिस, जब भारत के संविधान म जताही भरोसा, तभे हो सकही वार्ता। एक ओपन कोयला खदान ले हजारों लोगन द्वारा कोयला के चोरी करे जाए वाला वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। कोरबा क्षेत्र के खदान होए के करे जावत हे दावा। वीडियो वायरल होए ले खदान के सुरक्षा ऊपर उठत हे सवाल। प्रदेश म आरटीई के तहत भर्ती बर 94,000 ले ज्यादा आए हे आवेदन। आवेदन छंटनी के बाद करे जाही भर्ती प्रक्रिया के शुरुआत। प्रदेश म 15 से 30 जून के बीच लेहे जा सकही एडमिशन। प्रदेश म होवइया राज्यसभा चुनाव के सीट बर अब देखे ल मिलत हे सुगबुगाहट। एक सीट म प्रियंका गांधी वाड्रा ल राज्यसभा भेजे जाए वाले अटकलबाजी म रविंद्र चौबे के आइस बयान। चौबे कहिस, अगर प्रियंका जाही राज्यसभा त होही खुशी के बात। यूपी के बाद छत्तीसगढ़ म उपजत दिखत हे लाउड स्पीकर के मुद्दा। रायपुर म हिंदू स्वाभिमान मंच कहिस, सुप्रीम कोर्ट के आदेश के होना चाही पालन। कलेक्टर ल ज्ञापन सौंपे के कहिस बात। राहगीर मन ल डरा धमका के लूट के वारदात ल अंजाम देवइया गिरोह तक पहुंचिस पुलिस। आरोपी मन रस्ता म जवइया लोगन संग करत रहिस लूटपाट। सीसीटीवी फुटेज के सहायता से गिरोह होइस गिरफ्तार। बिलासपुर जेल भीतर एक अउ व्यक्ति के होइस मौत। 5 दिन के भीतर दू विचाराधीन कैदी के मौत ले जेल प्रशासन ऊपर उठत हे सवाल। 4 दिन पहिली होए रहिस गिरफ्तारी। पीट पीट के हत्या करे जाए के मृतक के भाई लगाइस आरोप। अउ पलारी थाना क्षेत्र के सकरी गांव के कुआं भीतर मिलिस युवक के लाश। मृतक के रवि यादव के रूप म करे गए हे पहिचान। लाश ल रस्सी के द्वारा पथरा बांध के फेंक दिए गए रहिस कुआं के भीतर। 3 दिन ले लापता रहिस युवक। हत्या के जताए जाथे आशंका।